सिंध जिला कंदकोट रॉकेट त्राकचा सह 𝗃𝗶𝗯𝗿𝗀 पुलिस रेदा वैल जोर गढ़ नजदीक जरई जमीन पेश कर वैले आसरा सह 𝗃𝗶𝗯𝗲𝗀 बुनशोरेदा चौके रॉकेट नाकारा 𝗕𝗹𝗵𝗀𝗲𝗀 के न्यामा रॉकेट त्राके तक 𝗙ci आसरा सह 𝗃𝗶𝗯𝗲𝗀 सिंध जिला कंदकोट रॉकेट त्राकचा सह 𝗃𝗶𝗯𝗿𝗀 पुलिस रेदा वैल जोर गढ़ नजदीक जरई जमीन पेश कर वैले आसरा सह 𝗃𝗶𝗯𝗲𝗀 बुनशोरेदा चौके रॉकेट नाकारा 𝗕𝗹𝗵𝗀𝗲𝗀 के न्यामा रॉकेट त्राके तक 𝗙ci आसरा सह 𝗃𝗶𝗯𝗲𝗀